अरे ओढ़ी के चले गरनिया, अरे ओढ़ी के चले गरनिया, ओढ़ी के चले। तो क्या अरे कल जुगावा में लुगावा ओढ़ी के चले, कल जुगावा में लुगावा ओढ़ी के चले। ओढ़ी के चले गरनिया, ओढ़ी के चले गरनिया, ओढ़ी के चले। अरे ओढ़ी के चले गरनिया, ओढ़ी के चले गरनिया, ओढ़ी के चले। काला जुगावा में लुगावा ओढ़ी के चले, काला जुगावा में लुगावा ओढ़ी के चले। कल जुगवा में लुगवा ओढ़ के चले, ये कलयुग है। ध्यान देंगे, अजोग जमाना भी गेलै बदल गे, जुग जमाना भी गेलै बदल गे। जहिया से मोबाइल सिम निकल लगे, जब से मोबाइल या सिम निकल लगे, युग बदल गया, जमाना भी बदल गया, इंसान बदल गया। कब से? जब से ये मोबाइल और ये सिम निकला है ना? इसलिए कवि ने लिखा, अरे मोड़ के चले गरनिया, मोड़ के चले गरनिया, मोड़ के चले। अरे मोड़ के चले गरनिया, मोड़ के चले गरनिया, मोड़ के चले। बाजारिया में नजरिया मोड़ के चले, बाजारिया में नजरिया मोड़ के चले, बाजारिया में नजरिया मोड़ के चले। कहते हैं कि बजरिया में नजरिया मोड़ के चले। बहुत सी हमारी बहना, बहुत सी हमारी बिटिया, बहुत सी हमारी मैया लोग जब जाती है ना, तो वो अपने आप पर ध्यान नहीं देती है, चलती है इधर और देखती है उधर, है ना? कहते बजरिया में नजरिया मोड़ के चले। और क्या, हर ससुर ससुर के रखे लिहाज के, गौआ समाज के जोगी लाज के। ससुर भसुर के रखे तो लाज के, गौआ समाज के जोगे लिहाज के। आज के डेट में बहुत सी हमारी बहना, बहुत सी हमारी बिटिया है, बहुत सी ऐसी स्त्रियां हैं जो अपने पति के साथ जब बाइक पर बैठती है ना, तो ये नहीं देखती है कि ससुर है, भसुर जी हैं और गांव समाज के लोग हैं, माथे से दुपट्टा, माथे पे एक तो दुपट्टा नहीं है, ऊपर से ऐसे चिपक के बैठती है कि जैसे कि देखने वाले नजर मोड़ लेते हैं, लेकिन उन्हें कोई मतलब नहीं है। कहते हैं, अरे ससुर ससुर के राखी